ले, या दाल साफ करके भेगे छोड़ दूं। बा बहू तो दिन गई बेटे ने लेके निकल गई बाजार, के बजारिया करके आवां। अब रिश्तेदारी में ब्याह के आ जाए तो 5-7 हजार को नूंतो ही आ जाए। के करां, अर इस्यो ही बो टिंगर है, बी लुगावड़ी का लार लारे, लार लारे बचियो सो बण्यो फिरबो करे। इयां कोनी तू हियक में कांगसी मार ले, या लुगाई तो घर पटके छोड़ेगी। अब दूध दाध के ठा छोड़ के गई है, कोन छोड़ के गई। कोई चावड़ी को गुटको करके पीणो हो जिको, के करूं अब। के करो माऊ? के करां बेटा, दाल साफ करूं। अच्छा। कियां आयो तू? आयो तो के, कोई चा चू बना रखी है के? चा? हाँ। अरे रोण जोगा, तैं तो बा बात कर दी के हाथ में लियो कांसो और मांगण को के सांसो, जमा ई मुंह के माटी मसल ली के? क्यों, तो बीनणी है, बनवा ल्यो चा। बीनणी कठे है, बाजार गईड़ी है बीनणी। अच्छा, बाजार गईड़ा है के? तू ल्या बनवा के मेरे खातर। ओ, मन तो आपणे ही कोनी, मैं अठे किंग बाप की बनवा के ल्या दूं। मैं तो कह्यो चलो थारे सागे हताई करी आऊं, सागे हमको भाभी चा बना देसी। हताई के करी आवे, कीं माड़ो मोटो काम को सारो लगाए जिको तो देख्यो, तू तो काम बधाण ही आवे। ओ माऊ, चा को गुटकियो तो प्या दियो, मन्ने तो कठे न कठे टक्कर खाणी ही है, कमाल करो थे। अरे तैं तो टक्कर खाणी है, मन्ने तो बूढ़ी लुगाई ना टक्कर खुआ तू। सागे तू आप पिया, सागे मन्ने ही ल्या दे एक कप चा को। इयां है माऊ, जिसी थे प्याई है नी, बिस्यो ही मन्ने अगलो घर प्यासी। मन्ने ठा है, मन्ने स्कीम घाले बिना कोई चा कोन प्यावे। अरे तू तो स्कीम घाल के पी लेसी, पर मैं किंगा स्कीम घालूं? अब थे जाणो, थारो काम जाणे। मेरे ताबा आई तो पी ल्यूंगा, और जे ताबा आई तो थाने ही ल्या दूंगा। हाँ, तो जे ताबा आवे तो मन्ने ल्या दई। ओ कोई ल्याऊंगा जे ताबा आई तो। पहला तो मैं आपको जुगाड़ करूं, कोई जाण दूं, क्योंकि छाती छोलूंगा जाके। ले ए बेटी का बाप, आज ये मुंह लापसी सो करके चा प्या द्यो म्हाने। आं खातर जाणे गुड़ चा बाफर पड़्यो है, 40 रुपया किलो खांड हो री है। प्या द्यो आने चा। मैं आप अठे दूसरा का चूल्हा तकांती फिरूं। राम राम माऊ, कियां? हाँ, राम राम बेटा, राम राम, बैठ जा। बैठे, और क्या करो? करां तो के है बेटा, दाल साफ करूं, इन भेगे छोड़ छूं। अच्छा, भाभी और कोन दिखा, बे किन गया? बा तेरे भाभी तो बाजार गईड़ी है। अच्छा। और बेटा तू होशियार रहे के? हाँ, मैं तो ठीक हूँ। और तेरे पीर मूं फोन फान आयो के? हाँ, फोन आयो, बढ़िया है परिवार में। तेरे माँ तकड़ी है के? हाँ, मम्मी एकदम बढ़िया है। तो बेटा मैं तो दिन की चा कोन पी आज। अच्छा। तो तू इयां करे, रसोई में देख ले, दूध पड़्यो है, मन्ने लागे बा तेरे भाभी छोड़ के गई है। ले, आ कितनी मोटी बात है, आप दो कप बना ले आपने। ठीक है। अरे बेटा, गुड़ ना गेरी, चा पाट जाली। ठीक। माऊ, दूध तो कोनी। कोनी के? हाँ, हाँ। तो बेटा, वो तो सेको ही हो गयो फिर। सेको है, माँ, के बात है, इतनी मोटी तो कोई बात ही कोनी, मैं मेरे घरूं बना ल्या दूंगी। तू बना ल्यासी के? हाँ, अब देखो, अब बना ल्या दूंगी। तो लिया बेटा, लिया, भगवान तेरो भलो करे, तू तो घणी अच्छी है। चलो, मैं बना के ल्याऊं, हैं? हाँ, लिया बेटा, थोड़ी पत्ती तेज राखी। हाँ माऊ, पत्ती भी तेज कर ल्याऊंगी और अदरक गेर के ल्याऊंगी, बढ़िया सी बना के ल्याऊंगी चा, टेंशन ना हाँ, लिया बेटा, लिया, घणो ही अच्छो। ठीक है। ओहो, मैं सही टाइम पर आयो हूँ। चा बनाण लाग रहे हो के? भाभी, एक कप चा मन्ने घाल दियो। चा तो बनाण लाग रही हूँ, पर मेरे कन दो ही कप चा कोई नी, दूध है। और बजा अठूं, कोई चा कोनी, तावड़े में ये कोन बणना रही, एक कप माँ ने दूंगा और एक मैं पीऊंगी। इयां ना करो भाभी, एक कप प्या दियो। क्यों? थारो और कोई काम कोनी के? डेयरी पर लिया ही करो दूध, और बना के पी ली करो। माँ ए परला घर रहे नी। बा माऊ ने? तो फिर एक कप मन्ने ही बना दियो। मैं नी, अब तातो तातो चींपियो लगा दूंगा, बजा कोनी अठूं। अच्छा, दिन के दिमाग खराब करते। तो माऊ चा प्यासो? हाँ, बिल्कुल प्यास। मन्ने कोन प्याओ? कोन प्याऊं। पक्की बात है? पक्की है। लो पर लकीर काट लो बोली, बजा अठूं नी मैं मार चंगा तो, मैं ही देखूंगा। हाँ, देख लियो, जाओ। प्या दे ला माऊ ने। हाँ, बिल्कुल है। अब देख के आऊंगी थोड़ी देर में, देख लियो। तेरा लक्षण। बेटा, और तो कोई काम कोनी, ये तो ही काम है। माऊ, माऊ। हाँ बेटा, आ गई के? हाँ, लियो चा। ले बेटा, चा तो, ओहो, ताती उकले है। मैं बहुत बढ़िया बना के ले आई हूँ चा तो मैं। तो बेटा, तू कोन पिए के? ना, मैं तो कोन पीऊँ, मन्ने थोड़ो घरे काम है, मैं जाऊँ। ले चलो कोई नी, बाद में आगे भांडा ले जाई फिर। हाँ कोई नी, और कोई काम हो तो बता दियो मने। हाँ कोई नी बेटा। हाँ ठीक है। ठीक है तो। ले एकर तो मैं बे हरेक में डांगर ना आ गया, चा तो उकले, बाद में पीसूं। ले, बा गावड़ती सी तो रोज ही आ जे, अब घेर के आई हूँ। ले भाई, बहू बिचारी ल्याई चा करगे, अर मैं तो चा पीऊँ अब। अब बेटो सो ब्याह ल्यूंगी मैं तो। ले भाई, अब तो लोटो भरेड़ो है चा को, अब धूप दे देस्यूं मैं तो। हैं? ले, आ किंगी कबर खुदगी? चा तो है ही कोनी लोटे के मां। आ ले, बहू बिचारी इतनी रमाण करके ल्याई, अर आ चा के ठा रोण जोगो कुण पी गयो है? बास्ते लागे मेरो तो सारे मूड की चोता पट दी। अब के करूं, सारे दिन है बिना चा ही रहणो पड़सी मने तो। ले, लोटो भरेड़ो चा को, अरे रोण जोगो सारी पी गयो। चा में सोरमी बहुत तकड़ी आवे है, जिके पी है बण तो सोमरस सो ही पी लियो। ले, ईंके मां पाणी मार दियो थोड़ो। पी ली के माऊ चा? ए बेटा, मेरे गठे करमां के मां चा लिखेड़ी है, कोई और ही पी गयो चा तो। कोई और पी गयो? के ठा कुण पी गयो, मैं तो बा हरेक मां गा आ री, बा गई काढण ने। अच्छा। मैं कह्यो चा ताती है, भाज के डांगर घेर आऊं। अच्छा, चलो वो तो कोई नी, और बणा ल्या दूं। ले बेटा, और तो अब के, जे करमां के मां लिखेड़ी हुवे तो आ ई मिल जाती मने तो। अर रोटी हूँ के स्वाद है? रोटी तो देख ले बेटा, जे ओख सोख करे तो, नी तो घिसी रोटी है, बाथण बहू आ जी बा बणा लेगी। ओख सोख हारी कोई बात कोनी, मैं बणा ल्या दूंगी अब। देख ले बेटा, तेरी सलाह है, फिर मैं तो के कहूँ। सलाह क्यांगी, ल्यो मने बर्तन दे दियो रांती, मैं अब रोटी बणा ल्या दूं, बाकी चा पीनी है तो चा ल्या दूं बणा के। ना, ना, चा तो बेटा अब इच्छा ही मरगी चा की तो। चलो फिर मैं रोटी ल्याऊं। हाँ, रोटी ले आई तू। ठीक है। ठीक है तो। ले ए बा बीनणी रोटी ल्यावे इत्ते मां दो तिवड़ा में प्रेस कर ल्यूं मैं। अब सी लाइट है, फिर लाइट को भरोसो कोनी, उड़ गई। देखूं भाई, वो प्रेसड़ो ही केड़ा किन्ने रखेड़ो है। माँ जी। ए बेटा, आ गई के? हाँ, ल्यो रोटी। ए रोटियां की तो तने इयां रमाण ही करवा दी, बैठ जा। रमाण क्यांगी है? आज तो कह दिया रमाण हारी, मुड़ के ना कह दियो। इमा कोई रमाण हारी कोई बात कोनी। बात तो सही बात है बेटा, तू तो चोखे मायतां की जामेड़ी है। जिको देख ले, आपकी बहू ही कोन करे, इतो तो तू करण लाग रही है। ओ तो सब छोड़ो और अंदर के करा और? ए करने तो मैं के तीन पत्ती खेले ही बेटा, मैं दो तिवड़ा में प्रेस करियो है। अच्छा चलो कोई नी, अब आ रोटी शाम के सोड़ रख दियो, थोड़ी देर में खाओ तो नी सीनी धूप दे जे लो कोई। बात तो सही है बेटा, छा छू है के? हाँ, सारो ही के छा है, ई मार रोटी सब्जी रे। चलो ठीक है बेटा, घणो ही आछो, कई देर में भांडा ले जी फिर। हाँ ठीक है, अंदर रख दियो फिर, हैं? हाँ ठीक है, और तू के काम लाग रही? मैं तो की कोनी, अभी रोटी बना के री नी आई हूँ, थाने ल्या के दिया। चलो ठीक है, मैं फिर एक रसोई में रखूँ रोटी। हाँ ठीक है। ठीक है बेटा। और बंसी? ठीक है। के करे? मैं के? हाँ। छोला काढूं। तू छोला ना काढ। तो? अरे डायलॉग ना मार, तने काम बताऊं बढ़िया। के काम बतावे? तू इयां कर, तू माऊ कन जा। हाँ। ए माऊ वाली गाय नी। हाँ। बा खुली छोड़ दे। हाँ। माऊ ने जाके कह दे गा खुलागी। हाँ। माऊ तू गा पकड़ाण के बंधाण के बहाने माऊ ने बारे ले जी। तो फिर मैं के करूंगा ईंके मां? अरे तू की ना करी, तने मातन पार्टी दे दूंगा, इतो काम कर दे। कठे तो यहीं रख दे। यहीं को रखूं, इतो काम कर दे तू। अरे तू आई केड़े माली दे जे, भाई ये तो मैं तने जानू। अरे आज कोन दूं, इतो काम कर दे। पक्की बात है नी? हाँ, गा खोल दे, फिर आपां। माऊ ने कह दे चाल गा पकड़ाऊं। ठीक है, तूड़ी छोड़ के। आजा, आजा। आ तने पार्टी दे दई। माऊ, ए माऊ, माऊ। हाँ बेटा, के कहो? बा गा हरियो खाई आवे, गा खुला री है थारी, बीने बांध ल्यो। गा खुला गई? हाँ। तो बेटा तू बांध दे, मैं तो रोटी खाऊं। माऊ मेरे एकले हूँ के बंधे है बा, देखो जणे, मारनी कोनी के कठई। ले चाल बेटा, मैं देखूं फिर रोटी बाद में। सारो मन लगे देख कर फिरोली आवे बा थारो। ओहो, गावड़ी तो बहुत ही औखी बंधाई है, सांकळ ही तुड़ा गई। ले, अब खाऊं रोटी। हैं? ले, टिफिन कियां खुलो पड़्यो है? आ ले, सब्जी कोनी। हैं? आ ले, रोटी कोनी। सारा कोला ही खाली पड़्या है। हे भगवान, मेरे सागे होण के लाग रियो है ओ? कुण खा गयो रोटी? आ ले, आज तो भूखो ही रहणो पड़सी सात दिन। ले, के ठा कण खाई है, बास ते लागे, मेरे तो कर्मां में आज चा पाणी लिखेड़ो ही कोनी कीं। माँ जी, रोटी खा ली के? ए बेटा, कठे खा ली रोटी, बी रोटी को ही तो रोणो रोऊं हूँ। अब के हो गयो? हो के गयो, बी रोटी ने और कोई डखली दे गयो। इयां कियां दे गयो, कुण है? अब मन्ने के ठा कुण है, लारूं कोई भूत आवे, पलीत आवे, के ठा के आवे। माँ जी, मन्ने तो एक बात दिमाग में आई है, इन्ने आओ। ए बेटा, कान में कहणे री के बात है? हम्बा माऊ, इन्ने आओ। हाँ। विक्कियो फिरतो फिरे, अर सवेरा मेरे कन आयो चा खातर। विक्कियो? हाँ, मन्ने लागे बिंगा ही काम है। तो बेटा आयो तो मेरे कन ही हो वो, कहो चा बणा लियो के। अच्छा, फेर तो पक्का ही बिंगा ही काम है। अच्छा, बिंगा ही काम है के? हाँ, इन्ने आओ, तने एक स्कीम बता दूं। माऊ, मैं खीर बणाई, पहला तो थाने देणी भूल गई, अब ल्या के देऊं के? अच्छा, तो बेटा खीर बणाई है के? हाँ। तो तू इयां करी, रसोई के मां मेल दे खीर। अच्छा। मैं तो तेरी दाखली दादी कन जाके आऊं एकर। ठीक है, थे जाइयो, फिर मैं ल्या के रख दूंगी। हाँ, रसोई मां सुनी ढक के और आगे कुंटो लगा दे, कोई कुतियो बिल्लियो ना खा जाए। हाँ, ठीक है। ठीक है, ले चाल, मैं कई दूर तेरे साथ चालूं। माऊ, माऊ किन गया? अरे, मैं तो भूल ही गई, माऊ तो दाखली दादी कन गया है। चलो, आ खीर मां रख ही दूं। ले, रसोई बंद कर ही द्यां, कोई कुतियो बिल्लियो आ गयो तो खिंडा जाओ कोई सामान, घरे कोई कोनी। ले बेटा, देख ले, रोटी चा इन्ने गई है। सारी। खीर के और सूंतो मारी आवे। आजा। देखां, देखां, जल्दी करो। आजा, आजा बेटा। ले, वो लाग रे। बाबू, गलती होगी। अरे, अरे, बेटा। बाबू, गलती होगी। अरे, बाबू, छोड़ दो। अरे, ठीक। बाबू, ओ बाबू, नहीं, ये पकड़े बेटा, कहीं छोड़ दिया नहीं। मैं क्यों छोड़ूं, मैं लागी। कठा जा दे रे। बाळण जोगड़े के लागे बास ते, साबण तीसड़ा ज्यूं तिसळ गयो बेटा, सिपली असन जाण क्या दी होते। तो मैं के पकड़ के राख सकी, तो मेरे तो आपे लागी है हाथ के। की टिका के मूंछ बणा दिया जिको मुड़ के आंतो कोनी। मूंछ बणा तो दीवार, मेरे कोनी हाथ लाग्यो, थारे ही हो जो तो। अब के फायदो बड़बड़, चाल बैठ के बात।